तो गुड मॉर्निंग दोस्तों, अभी बजे हे दिन के 8 और मैं अभी तक ब्लॉगिंग स्टार्ट नहीं करे हूँ। तो आज के ब्लॉगिंग यहीं से स्टार्ट करथन और जाथन मुखारी टोरे ला। ये हमर भाई विमल जो अभी मुखारी घसत हे, वो बैठे घनसू जो अपने मगन में धुत हे। बहुत दर्द भरी गाना। तो आ दोस्तों, मुखारी टोरथन। मुखारी घसबे रे, हैं? का पेड़ के मुखारी घसबे? छीन के घसथन आज। छीन के घसबे? ले चल टोर त। दोस्तों, इसमें बहुत कांटा होता है जो हाथ में गड़ भी सकता है। बहुत सावधानी से तोड़ना पड़ता है इसको। दर्द रथे। मतलब जो पेन रहता है ना, उसको पेन बढ़ जाता है इसके कांटा के चुभने से। बहुत दर्द करता है, ऐसा इंजेक्शन से भी ज़्यादा दर्द रहता है इसके कांटे में। ये देख, भाई को चुभ गया। तो पहली एला छील लेथन, तब तोड़बो, तब सही टूटही। अब देखथन तोड़ के। तो दोस्तों, कामयाब। दांत ह रच गे टूरा के, तेकर सेती आज दतोन घसे ला हे। दांत ह मोर पीला पीला हो गए हे। बीच वाले ह अभी दे। हाँ, अब घसबो एला। तो दोस्तों, मैं घसत हूँ मुखारी, भाई मन अभी आए हे छेना लेगे बर। छेना लेगही मन। ना है। ऐसे का? तो भाई बोलत हे 25-30 ठो छेना आए हे। तो विमल चले गए, तो छेना धर के जावत हे अपन घर। ये हमर पारा के महुआरी बगीचा। ये हरे हमर पारा के परमहंस बाबा। ये हरे हमर गांव के आमा पेड़। ये मन ला आमा दिखत होही आप मन ला, दे फरे हे। अउ ओदे काबर बहुत अकन ला टोर रहे हे अभी। सु भाई, देख सकथो। हमर विमल भाई, अरे, आज हमर विमल भाई ह बाबा के इंटरव्यू ले ला हे। का, कैसे? सब बढ़िया का? चाय वाय? नाश्ता नहीं है का? अरे, अब दतोन का, दतोन घस रस का? ये वाला गिल्ला मंजन तो नहीं घसत ना? अरे, अब खैनी कहाँ है? अरे। दिखा दे बाबा, काला ल खाथस। पब्लिक देखे के इंतजार करत हे तोरे। वो खास चीज का है जेकर से तोर एनर्जी। तो आप देख सकते हो डबिया ला, जे बाबा के एनर्जी पावर वाला हे। अरे, एनर्जी प्रास। एनर्जी प्रास। एमे खैनी अउ चूना डलाथे, बता दे रहा। ना का? तब काग दतोन घसत, नीम के घसत हे, बम्बूर दतोन। सब दतोन घसे गा। अउ एक गा? बेंदला के। बेंदला। सुन ना। हाँ। बम्बूर, नीम, हैं? हाँ। का चीज के दतोन नइ घसे? हाँ। जाम, सब चीज के, कौआ के। बेसरम के गा? मौका देख के बेसरम। बेसरम के दतोन नइ घसे का? अरे। तो अभी जात हन हमन नदिया, दतोन घसे तेन, मुंह धोए बर, खुल्ला करे बर। ये हमर घर से नदी हे, यही पास, ये दे 150 मीटर में गांव के नदी, जहां हमन नहाए ला आथन। अउ ये मन ला देख सकत हो, ये मन हरे फ्री फायर के आन बान शान प्लेयर निमित देशमुख, भीखम निषाद और सोनू यादव और बब्बू यादव। तो आओ चलथन नहाए बर। तो चलथन नीचे अपन मन ह गोपा से। तौर के दिखाही ये आदमी ह। ट्यूब तो नहीं उफले, लेकिन इही उफल जाथे पानी में। दोस्तों, नदी के सुंदर दृश्य देख सकते हो। तो नहा के रेडी हो गए हैं, अब चलथन घर। तो अभी मैं खाने वाला हूँ नाश्ता में खट्टा भाजी और भात। तो मिलथन आप ला खाए के बाद। तो अभी बहुत दिन बाद में अभी छीन खाए ल जात हूँ। ये हरे छीन पेड़ अउ ये हरे छीन, दिखत नहीं होही आप ला, ये हरे छीन। तो अभी नीचे में तो गिरे नहीं है छीन एक भी, मोला लगथे गिराए ला लग जही। फिलहाल एक गिरे है। ये देख सकते हो छीन ऊपर में ताजा ताजा है। ये हरे छीन। तो अभी छीन कुछ इस प्रकार से गिरे हैं। ये वीडियो ला यहीं पे विराम देथन अउ मिलथन आप ला नेक्स्ट वीडियो में। तो ये वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू, ताकि अगला वीडियो आप ला धमाकेदार वीडियो के साथ कल मिलथन 8 बजे। तो thank you for watching, bye.